यूं तो आपने ध्यान तो वेला हीज, लेकिन फिर भी मैं आज आपने ढूंढ महोत्सव रे बारे में बताऊं कि इणने क्यों और किकर मनावे। वैसे तो गृहस्थ जीवन रे 16 संस्कार होया करे, लेकिन आपां रे मारवाड़ रे मायने एक और संस्कार है, वो है ढूंढ संस्कार। ढूंढ रो नाम लेवे नी, उण टाइम मारवाड़ियों रे मायने यूं चमचमिया उठ जावे, भले ही कठी बैठो है नी, उणने गांव री याद आ जावे। और होली रे माथे हर कोई रो मन करे कि गांव जाऊं और होली री गेर रमूं और ढूंढ करूं। ढूंढ संस्कार रो संदर्भ भविष्य पुराण हूं जुड़ियोड़ो है, जिणमें कह्या करे कि राजा रघु रे शासनकाल रे मायने धुंध नाम री एक राक्षसी होती, जिणरो बहुत ही तगड़ो आतंक होतो। गुरु वशिष्ठ रो पालन करता लोग और उण राक्षसी ने दूर करने वास्ते अलग-अलग जगहों माथे आग लगावता, जिणमें कहवे कि भगवान रो नाम लेवणो और अग्नि जलावणो वा राक्षसी है वा दूर रहवती। उण टाइम हीज और उण कारण हीज वो ढूंढ संस्कार होया करे। हमें बात करूं आपां रे मारवाड़ राजस्थान री। आपे बात करूं कि आपे मारवाड़ रे मायने ढूंढोत्सव यानी ढूंढ संस्कार ने किकर मनाया करो। कोई भी टाबर रे पैदा होणे रे बाद पहली होली रे माथे उणी ढूंढ करिया करे, मतलब ढूंढोत्सव रो प्रोग्राम करिया करे। जिण मायने कठी तो फागण री ग्यारस ने पूजन करिया करे और कठी कठी होली रे बाद रे मायने पूजन करिया करे और इणो चाव और जो ढूंढ संस्कार कह्या करे विने करिया करे। तो इणमें होवे यो कि होली वाले दिन पहला सब जणा गेर रमिया करे और होलिका जलाया करे और उण दूसरे दिन धूलंडी वाले दिन जिता भी गांव रा गेरिया है, जो गेर रमण वाला है, गेर खेलण वाला है, वे गेरिया आपरे हाथ रे मायने एक डींडियो लेवे और पूरे गांव रे मायने घूमिया करे और हर घर जाया करे। और जिण घर जिण कोई छोटो टाबर हुवे, उणी ढूंढ होणी हुवे, तो उण वास्ते कई करे कि एक डींडियो हुवे और छोटे टाबर ने घर रे आंगण रे मायने बिठावे कोई बड़ो आपरे गोदी रे मायने लेने और उण ऊपर जितना भी गेरिया होया करे वे आपरे एक डींडियो आपस रे मायने डींडिया टकराया करे और उण टाबर ने, उण गीगले ने आशीष देवे और कहवे कि हरिया हरिया नागर बेल, नागर बेल रा हरिया पोन, नागर बेल जबरका खाय, गीगे री माँ लाडू खाय, ज्यों ज्यों गीगो बधतो जाय। यो उण गीगे ने सब आशीर्वाद देवे और उण घरूं सब गेरिया नेक लिया करे और बाकी उण घर रा, जिणो ढूंढ होया करे उण घर रा थोड़ो बहुत खाणे पीणे रो भी प्रोग्राम राख्या करे। और दूसरी चीज यो कि उण जिण घर रे मायने ढूंढ हुवे जिण बच्चे री, तो उण घर रे मायने गीत गाया करे, चाव मनाया करे, एक ब्याव री तरह पूरो प्रोग्राम बण्या करे। और उण घर रे मायने गुड़ बेंट्या करे, पतासा बेंट्या करे और आपरे अड़ोस पड़ोस रे मायने घर घर पतासा भेज्या करे। मतलब एक खुशी मनाया करे इण चीज ने। और ढूंढ रो जो प्रोग्राम है वो आपां रे धूलंडी वाले दिन, यानी आपे जिण रामा सामा कह्या करो, उण दिन होया करे। और उण दिन आप देखोला तो हर कोई रे चेहरे रे माथे एक अलग ही खुशी और एक अलग ही चमक रिया करे। मतलब पूरे साल री जो आप एक खुशी इकट्ठी करो वा ढूंढ वाले दिन होया करे। हर कोई मस्त और खुश रिया करे उण दिन। ढूंढ ने लेने आपां रे अठे हंसी मजाक भी चलिया करे। जैसे कोई दो जणा एक जड़ी आदत वाला हुवे नी, तो वांने चिड़ाया करे कि ए दोनों एक होली रा ढूंढीज्योड़ा है। और कोई घणी अड़पतायों करे, जको घणी शरारतों करे टाबर, उणने कहवे कि थने तो हावळ ढूंढियो ही कोनी। देखो जो ढूंढ संस्कार है मारवाड़ रो, इणा तो एक अलग ही मजा है। एक आ भी बात कहवण में चलिया करे कि मारवाड़ियों रे ढूंढ होयोड़ी है, इण वास्ते सब जणा उणां ने ढूंढता फिरे। ढूंढ उत्सव रे माथे कुछ लाइनों है, वे मैं आपने सुणाऊं कि फागण माह में बाजियो चंग, मीठा गीतों रे सागे लाग्यो रंग, पाली रो पीळो ओढ़ ने गाओ फागणियो। गांव रे गूदरे मोटियार रमे है गेर, आया ओनी थे मारवाड़ कई है थोरे बैर। आबू रे चंग धमीड़ो गूंजे फागणियो। मोबी टाबरिये री होवे आसी ढूंढ, लाड लडावे गीगले ने करे घणेरा कोड। भुआ सा आवे तो गावे फागणियो। ढूंढ महोत्सव और होली री आप सबने घणी न घणी शुभकामनाओं। और आपरे घर में भी अगर कोई छोटे गीगले री ढूंढ है तो उणने म्हारी तरफ सूं घणी न घणी शुभाशीष। इण जाणकारी रे मायने अगर कठे भूल चूक रह गई वे तो माफी चाहूँ।